नमस्ते दोस्तों, मैं योग्या सिंह चैनल में आप लोग को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक कन्यादान का गीत गा रही हूँ। पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। छोटी चुकी से पूछ के पापा से आनो कैल हो, जांगे बैठा के दियवा दान कैल हो, जांगे बैठा के बेटी दान कैल हो। छोटी चुकी से पूछ के पापा से आन कैल हो, जांगे बैठा के धियवा दान कैल हो, जांगे बैठा के बेटी दान कैल हो। गोदिया से को बहुना उतरल पापा हो, दोसरा संघवा धराई दिहल हो, दुल्हा संघवा धराई दिहल हो। छोटी चुकी से पूछ के चाचा से आन कैल हो, जांगे बैठा के धियवा दान कैल हो, जांगे बैठा के बेटी दान कैल हो। कटोरवे चाचा जी दूध पियवल हो, जांगे बैठा के धियवा पराया कैल हो, जांगे बैठा के धियवा पराया कैल हो। छोटी चुकी से पूछ के भैया से आन कैल हो, जांगे बैठा के बहिनी दान कैल हो, जांगे बैठा के बहिनी दान